बोले चूड़िया बोले कंगना हाय मैं हो गई तेरी साजना तेरे बिन जियो नहीं लगदा मैं ते मर गईया ले चले जा ले चले जा ले चले जा सोनिया ले चले जा ले चले जा ले चले जा ले चले जा सोनिया ले चले जा बोले चूड़िया बोले कंगना हाय मैं हो गई तेरी साजना बोले चूड़िया बोले कंगना हाय मैं हो गई तेरी साजना तेरे बिन जियो नहीं लगदा मैं ते मर गईया ले चले जा सोनिया ले चले Bakso yang konon katanya adalah bakso paling enak. Bakso ini sebenarnya udah matang, bisa dimakan langsung atau dimasak bareng mie, lebih enak juga. Praktis dan bisa dibawa kemana aja. Lagi ada promo di Family Mart dari tanggal 16 sampai tanggal 30 November 2022. Gas bunda, beli takut kehabisan akhir tahun ini. Enak banget.